जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हवं आप मन संग जयंती खुटे अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। खबर म आगू बढ़त हुए हमन बात करबो बिलासपुर जिला के मस्तूरी तहसील स्थित गांव भटचौरा के निवासी अंजोर दास घृतलहरे के, जेन ह पेशा ले रेडियो टीवी मैकेनिक आय। 2014 ले एक अनोखा कार बनाए के प्रोजेक्ट ला चालू करिस, जेन ह अब पूरा हो गए हे। अंजोर दास घृतलहरे बताइस के कई अड़चन ले उबर के अपन ए सपना ला पूरा करे हे। 2017 म राज्य स्तर म एनआईटी अउ क्रेडा विभाग द्वारा प्रोजेक्ट ला करे के बाद भी अपन ए प्रोजेक्ट ला गरीबी ले जूझत हुए कार बनाए के ए सपना ला पूरा करिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन हवन इको फ्रेंडली कार के बारे में जानकारी लेबो, अउ हमर छत्तीसगढ़ में जेन इको फ्रेंडली कार ला बनाए हे, जेन पवन ऊर्जा ले चलथे, हवा के ताकत ले चलथे, अउ वो चलथे सौर ऊर्जा ले चलथे अउ बैटरी के ताकत ले चलथे। तो एमा पेट्रोल के एको खर्चा नहीं है, लेकिन चलथे बहुत बढ़िया। ये मॉडल ह बन के तैयार हो गए हे। अउ ये मॉडल ला बनाने वाला, ये कार ला बनाने वाला हवय अंजोर दास घृतलहरे जी। तो आवा, वो कार के मजा लेथन अउ वो कार में बैठ के देखथन कि वो कार ह खचवा डिपरा घलोक में चल सकत हे कि नहीं, अउ कतेक भागत हे वो कार ह। ये कार के मजा लेथन हमन बैठ के। तो आवा देखथन वो कार में बैठ के। तो मोर संग आवा। टेक्नोलॉजी ले देखा, ये तकनीक ले देखा, एहू तकनीक से लैस हवय। अउ ये गाड़ी के किलोमीटर के रफ्तार जेन हवय, एला हमन एकर बनवैया, एकर जो निर्माण करे हे, ये प्रोजेक्ट ला तैयार करे हे, हमन ओकरे से जानकारी लेबो कि कार के का का खूबी हे, अउ कतेक मेहनत से, अउ कब से प्रोजेक्ट में काम करत हे, अउ कहाँ-कहाँ तक के एकर सराहना होए हे, अउ कौन-कौन मंत्री, कौन-कौन अधिकारी से एकर बारे में चर्चा करे गए हे कि ये प्रोजेक्ट ला देश अउ प्रदेश के स्तर में, विश्व स्तर में पहुँचाया जाए। तो अब हम जानकारी लेबो भैया से। तो भैया, आप मन से हम जानकारी लेबो कि ये कार ला बनाए मा आप मन ला कतेक मेहनत लगे हे, कैसे प्रोजेक्ट तैयार करे हे, अपन नाम बता अउ ये प्रोजेक्ट के बारे में शुरुआत से विस्तार से हमन के न्यूज़ 36 के माध्यम से आप मन जनता के बतावा अउ सरकार प्रशासन तक अपन बात ला रखा, ताकि आप मन के प्रोजेक्ट के हमू जान सकी, देश दुनिया जान सके। तो आप अपन नाम बता अउ प्रोजेक्ट के बारे में बता। जी, मैं अंजोर दास धृतलहरे भटचौरा से। मैं सोलर कार बनावत हवं, जे घाम म चलथे अउ जतेक हम खाथन, जैसे कि उत्सर्जन होथे, वैसनहे ओमा फिर रिस्टोर भी होथे। अउ आगू म गाड़ी के एदे पवन ऊर्जा बनाए हवं, ओखर से गाड़ी चलथे ना, तो पवन जो चक्की हो घूमथे, ओकरो से हम करंट बना के ओला अपन बैटरी तक पहुंचा के ओला संचय करथन, जेखर से हमर गाड़ी ह बंद नहीं होवय। अच्छा। मतलब दिन अउ रात चले म सक्षम रथे कार ह। ए खूबी हवय हमर, अच्छा। ए गाड़ी के पहला खूबी हवय। अउ खूबी एकर हम अउ जानकारी लेबो, ये कतेक किलोमीटर के रफ्तार से ह सड़क म दौड़ सकत हे। अउ जेन हिसाब से हमन देखेन कि खचवा डिपरा म हमन खुद बैठ के देखेन कि हर तरह के खचवा डिपरा ला पार कर सकत हे। तो एकर जानकारी अउ बता आप मन कि किलोमीटर कतका रफ्तार भाग सकत हे अउ कतेक झन के वजन ला संभाल सकत हे, हो ना? ये कतना वाट के मा बैटरी लगे, कुछ-कुछ जानकारी देबा। ये कार ह मैक्सिमम 8 से 10 तक खींच सकथे वजन, लेकिन हम मैक्सिमम 6 सीट के, 5 सीट के लिए बनाए हवन, अच्छा। ताकि हमला ज़्यादा ओवरलोड लेके नहीं चलना है, है ना? अउ खचवा डिपरा में तो आप देखे हवा कैसन ताकत लगा के चलिस तेला। हाँ। अउ कहा जाए किलोमीटर दूरी तय करे बर, तो ये ह अभी 1 घंटा में कम से कम हमार 40-45 किलोमीटर के सफर तय कर लेथे। अच्छा। अच्छा, एकर अउ बाढ़े के कोई उपाय हे कि एला अउ बढ़ा सकत हा आगू मा, कि एकर अउ कतेक किलोमीटर एक पेत होए के बाद, चार्जिंग होए के बाद तेज जा सकत? हाँ, ये तो मॉडल हे, अभी थोड़ा थोड़ा ओमा रूपांतर, चेंजेस करतेच रथन, कुछ नया चीज ला ओमा जो खामी हे ओला दूर करत रथन। तो ये हे कि ओकर अभी 40-45 हे, ओला हम 70 तक ले जाए के कोशिश करत हन, ओकर वो बन गए हवय, अभी फिट नहीं करे हन, ओहू ल बना डाले हवन। अच्छा, ठीक। हाँ। अच्छा, तो आप मन ये जो कार बनाए हे, आप नाव देखत हन एती बर, यही कार आय, जेन कार के बारे में हम जानकारी लेथन। ये कार ला आप मन कब ले शुरू करे बताए हो? ये कार ला मैं ह बनाए बर न 2015 जुलाई से शुरू करे रहेंव, जेमा एकर छोटे मॉडल पहली बनाए रहेंव। अच्छा। तो ओला 2016 में लॉन्च करे रहेंव और लॉन्च करे के बाद मोला सम्मानित भी मिले हे विश्वविद्यालय से, है ना। और ओखर बाद मैं प्रधानमंत्री करा भी लेटर भेजे रहेंव प्रोजेक्ट ला, तो उहाँ के वैज्ञानिक मन सर्टिफाई करके सराहनीय करिन। ओखर बाद मैं ह रमन सरकार भेजे रहेंव, तो वहाँ से भी अग्रसित होके क्रेडा वगैरह विज्ञान केंद्र, उहाँ जाके एला लफड़ा करे गइस। पहली तो सर्टिफाई करके बढ़िया से दे दिन एमन, अच्छा। और कतना लागत आही, कतना दिन में एला करके देबे, कतका कन होए हे वो काम ला, ऐसे करके मोर सब प्रस्ताव के रूप में फाइल में दस्तखत करा के ले रहिन हे और पावतियो दे हवय। अच्छा। हाँ, ताकि मोर पक्ष में भी हवय, अभी भी फाइल दिखा दूहूँ मैं, हाँ, देखहू त मोर पक्ष में हवय, लेकिन ओमन ये गलती कर दिस कि ओमन रोक दिस, राशि नहीं दिस, न सानेल दिस। भाई, मोला पैसा के जरूरत नहीं रहिस, मोला सामान मांगे रहेंव, सामान दे देना रहिस हे। तो जब मुख्यमंत्री जी ओतका कन कर रहिस, त लेकिन एमन जहाँ तक दबाए के कोशिश करिस हे, प्रोजेक्ट ला आगे मत बढ़ाए, ऐसे करके। तो ये जेन हमन भैया से सुने हवन, प्रोजेक्ट हा वो समय रोड में चले के लायक नहीं बने रहिस हे, लेकिन आज वही एकर रुकावट हा आज एकर एक प्रेरणा बनिस। और आज वो प्रेरणा हा इतना हे हो गए हे कि आज ये रोड में दौड़त हे और हर खचवा डिपरा में एक चला के दिखा दिस। तो आज ये प्रोजेक्ट ला हमन न्यूज़ 36 के अति ले आप मन ला दिखाए हन कि एकर प्रोजेक्ट अब तैयार हो चुके हे। अब एला भूपेश बघेल जी के जेन हे माननीय मुख्यमंत्री जी हे, यहू हे प्रोजेक्ट के बारे में अउ देखय और हमन कहत हन एकर सराहना करे, काहे कि हमर छत्तीसगढ़ के ऐसे भाई मन हवय जेमन बहुत बड़े नाम कमा सकत हे, अउ बस उनकर जरूरत हे, तो आप मन के सहयोग के जरूरत हे अउ सराहना के जरूरत हे। तो अइसना प्रोजेक्ट ला तैयार करइया ये भैया ला न्यूज़ 36 कति ले हमन बधाई देथन, अउ ये समाचार ला आप कति हम पहुँचावत हन। अउ जानकारी लेबो भैया से कि एकर जो मेहनत हे, जोन जहाँ तक आज ये संघर्ष पहुँचे हे, ये संघर्ष ला अउ आगे बढ़े, तो एकर बारे में अउ जानकारी लेबो कि अउ आप मन का मांग हवय शासन प्रशासन से, आम जनता से, कुछ सहयोग, कुछ जरूरत पड़ही आप मन ला, अउ काय में लगाना चाहत हे, एकर बारे में बताओ। अभी तो मोला बहुत जरूरी, बहुत आर्थिक मदद के भी जरूरत हे, जेमा अभी अधूरा हे थोड़ा से कार, काबर पैनल वगैरह हे और पूरा फिनिशिंग करे बर हे, तो ओकर ले आवश्यकता तो पड़बेच करथे राशि के। और का हे, मोर कना स्थिति बहुत कमजोर होए के कारण ना ये सब लेट लतीफ ज़्यादा हो जाथे। हाँ, प्रोसेस ह, अउ शासन हमन ला मदद करही, तो हम ये चाहत हन कि हमर छत्तीसगढ़ म रोजगार बढ़े बढ़िया, जो बाहर ले बन के आथे, वो हमर छत्तीसगढ़ म निर्माण होवय, ताकि हमर छत्तीसगढ़िया मन ला फायदा होवय, ये चाहत हौं। अउ आपके चैनल के माध्यम से हमर महोदय ला, माननीय मुख्यमंत्री जी ला संदेश देवत हौं कि मैं ओखर से मुलाकात करे आहूँ, जल्दी आहूँ, और ताकि हमर ए प्रोजेक्ट के बारे में ओला बता के हम अच्छा से अच्छा एकर कहूँ जगह असेंबल सेंटर खोलवाबो, जेमा ए कार बनय और बने के बाद हमर छत्तीसगढ़ के हर घर घर तक पहुँचय। बिल्कुल। तो भैया हमन ला जानकारी दिसे अंजोर दास जी, अउ अपन समस्या ला बताइस हे कि अभी एमा तीन ठन सोलर पैनल के प्लेट लगना हे। तो ये तीन ठन सोलर पैनल लग जाए, सोलर पैनल ह, तो एमा तीन ठन लगे के बाद ये एकर अउ ताकत बढ़ जाए। ये का हे कि सूर्य से ऊर्जा एकर मिलही, अभी पवन से ऊर्जा मिल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ ले आज हमन हन जिला बिलासपुर के तहसील मस्तूरी अउ ग्राम भटचौरा। तो ये भटचौरा म आज हमन आप मन ला ऐसे जगह लेके आए हन, जेकर चर्चा 2017 ले होत आए हे, अउ आज ये चर्चा ला हमन आपके सामने चलाना चाहत हन। अउ हमन बात करत हन, एक कार, ऐसे कार बने हे, जेन कार म हम बैठे हन। ये कार ह सोलर से चलथे, विंड पावर, पवन ऊर्जा ले चलथे। अउ ये गाड़ी के अतका खूबी हवय कि ये ह सोलर अउ पवन दोनों से चले के साथ-साथ ये मल्टीपर्पज़ कार आय। ये कार म अब भैया ही बता पाही कि का का उपयोग कर सकत हे, काहे कि जो प्रोजेक्ट ला बनाए हे, वही अच्छा बता पाही। तो आओ जानकारी लेथन भैया से कि ये कार म का का सुविधा हवय, एकर से ये कार म कतेक झन एमा बैठ सकत हे, अउ कतेक एहा वजन ले सकत हे, कतका स्पीड भाग सकत हे, अउ का का चीज एमा लैस हवय, एमा एक जानकारी लेबो। तो भैया, आप मन बताहा, एमा का का चीज जैसे खूबी हवय? या अभी जतका आप आम कार देखे हवा, जो कंपनी अपन बनाए हे, उखर से यह हट के बने हवय। काबर कि ओह चलाए के साधन हवेच, लेकिन यातायात के ही उपयोग होथे। लेकिन ये जो अभी मॉडल मैं बनाए हव, वो ह यातायात के साथ साथ आप घर में रखहू, खड़े रही, तो पूरा बिजली चला लेवा, आप बोर चला लेवा, cooler, fridge, washing machine, TV वगैरह, ये सब उपयोग कर सकत हवा। अच्छा, तो एमा अतका कन क्षमता हवय कि एही म ले कनेक्शन लेके आप मन दिखाबो, ये अतका कन एमा कनेक्शन हवय कि एही म ले आप मन बल्बो जला सकत हा, एही म ले अपन घर के जो सिंगल फेस के जो बोरवेल हवय, जो पानी पीथे, वो बोरवेल घलोक ला चला सकत हा। अउ एमा पंखा चला सकत हा, घर के इमरजेंसी में बहुत सारी चीज ला उपयोग कर सकत हा। तो अतका कन एमा चार्जिंग हवय, अतका कन एमा क्षमता हवय कि ये कार के खूबी जेन आप मन ला बताइस हे कि बहुत सारा मल्टीपर्पज उपयोग हवय, अतका कन चीज से लैस हवय। अउ एमा क्षमता कते कन के बताए भैया, आठ जने करीब में बैठ सकत हे? अभी मैं तो पाँच सीट के बनाए हवं, लेकिन क्षमता ज़्यादा बना के रखेन। एखर मतलब ये नहीं है कि हम ह जतका क्षमता बनाए हन, ओतके ल बैठा के रखी। हम ह कम सवारी चलाई, बेहतर रही, ताकि हमला बैकअप भी ज़्यादा मिलथे ओकर से। भाई, हम ह 8 कुंटल के क्षमता के हिसाब से कार ल बनाए हन, तो हम पाँच सवारी म बैठ के आराम से चलबो, ताकि यह सफर करे म अच्छा, बढ़िया रहे। जी, जी, जी। अउ आप मन देख सकत हव भैया के जेन परिस्थिति के बारे में भी बात करबो कि एला सन 2017 से बना, 15 से। 2015 से बनावत हे। अउ ये कैसे कैसे चीज ला, कहाँ कहाँ से इकट्ठा करे हो सामान ला आप मन? येला तो पूरा मैं कबाड़ से, चक्का वगैरह देखत हव, इंजन है, ये सब ला कबाड़ से खरीदे हव। जो एंग बने है, बॉडी बने है, वो ह वेल्डर दुकान से खरीद के वहाँ बनवाए हवं। ओला मैं डायग्राम देवत रहे हवं, वेल्डर के सहारा लेके एला पूरा काम करवाए हवं। डायरेक्शन मोर रहिसे, फार्मूला सब रहिसे, टोटल मैनेजमेंट खुद के है का, अउ कोई एक साथ में नहीं हवे, मैं खुद अपन। अच्छा, पवन ऊर्जा के का एमा व्यवस्था बनाए एमा? पवन ऊर्जा के तो बहुत बढ़िया उपयोग होए हावे। जैसे आप गाड़ी म सफर करे बर निकलहू, जैसे हमर गाड़ी ढुले के चालू होथे, आगू बढ़े के चालू होथे, तो वो जो पवन चक्की बनाए हन, जो तीन पत्ती के बने हवय, आगू में देखे हन, आगू में। आगू में बने हवय, वो ह रफ्तार से घूमे लगथे, जेकर से बिजली बनथे, वो हमर बैटरी में जाके फिर रिस्टोर हो जाथे। अच्छा। जैसे बैटरी ला हम ऊर्जा ले, त ओला फिर ये ह वापस देवत रथे। अच्छा। ये काम करथे पवन ऊर्जा ह हमर। हाँ। अउ दूसरा घाम वाला है, वहू ह बैटरी ला ही बैकअप देत रथे। अच्छा, वो जो सोलर पैनल लगा है, तो ऊपर में लगा है? अउ तीन जगह लगही, एक सामने में हवे, अउ छत के ऊपर हवे, अउ पीछू में हवे, तीन जगह लगना हवे। ओकर बावजूद भी एक अउ सिस्टम हवे, जैसे कि अपन जत्ता कन खात हन, ओत्ता कन उत्सर्जन करथन, तो उत्सर्जन ह हमर वो बहुत बड़े काम के हवे। ओला हम फिर रिस्टोर करके 220 वोल्ट कम से कम करंट हम बना के आप ला दिखाए भी हवन। वीडियो में आप ला नहीं दिखातन, लेकिन सामने में दिखाए हन, तो वो हमर फिर रिस्टोर हो जाथे। तो हम जत्ता कन खात हन, ओत्ता कन फिर रिस्टोर हो गए हमर बैटरी में, तो बैटरी खपत एकदम जीरो होथे। अच्छा। तो मन के कहे के मतलब है, ये गाड़ी ह मुंधियार हो जाही, रात कुन हो जाही, तभो ले ये गाड़ी ह अपन पवन ऊर्जा ले चल सकत है। हाँ, पवन ऊर्जा है, रिस्टोर बैक है, ओकर से 24 घंटा चले में सक्षम हवे। हाँ। चाहे बदली हो, घाम हो, रात, कतनो टाइम हो, चला सकत हो। एमा पेट्रोल के जरूरत तो बिल्कुल नहीं है? नहीं, पेट्रोल के जरूरत है ही नहीं है, काबर पूरा इलेक्ट्रिक कार है, समझ ह। अच्छा, अच्छा। हाँ। ये ह इलेक्ट्रिक कार है और अतका कन खूबी हवय, तो ये खूबी ला जोन अंजोर दास जी, जोन भैया हवय हमर, ये बना है। तो ये प्रोजेक्ट जेन है, कबाड़ी से सामान खरीद खरीद के, एंगल खरीद के, ऐसे चीज से बना है गाड़ी ला। तो ये गाड़ी के जा तैयार हो गए, रोड में हमन चल के देखाए हन, जम्मो खचवा डिपरा में हमन चले हन। वो खचवा डिपरा में 10 झन, आठ झन ला बैठार के भी ये गाड़ी के क्या क्षमता हवय। अउ भैया के मैं देखत हूँ तो ये घर का अपन थोड़ा देखा, बहुत ज़्यादा अच्छा स्थिति नहीं है। यह खपरा के घर आय, देख सकत ह अपन। अउ परिस्थिति बहुत ही दयनीय हवय, गरीब स्थिति हवय, कैसे भी करके मेहनत मजदूरी करके ये चीज ला तैयार करे हे। तो ये चीज ला अउ जानकारी लेबो हमन, अउ कुछ एकर बारे में बताना चाहत हा या सरकार से आप मन के कोई मांग है? सरकार से तो बहुत बड़े मैं मांग रखूँ। अब वहाँ तक पहुँचे में बड़ा दिक्कत जात है। हमर सीएम साहब तक हमला पहुँचाए में मदद मिल जाए, कखरो माध्यम से पहुँच जाबो, तो हम ओकर करा पक्ष ला रखबो हमर, कि हमर ए कार के निर्माण करे ले हमर छत्तीसगढ़ ला अच्छा खासा रोजगार मिले के बहुत बड़े अपार संभावना हवय, जेकर से हमर छत्तीसगढ़ के सुधार स्थिति अउ अच्छा से डेवलप हो जाही। आज जगह-जगह क्षेत्र म देखथन त रोजगार, रोजगार चिल्लात हे। कम से कम मान लो जाए, एक असेंबल सेंटर खुल जाथे एकर बनाए के, त कम से कम 1000 युवा के अगर नौकरी लगत हे, त सोचव कतका बड़े डेवलप होवत हवय। ये बात बिल्कुल सही बात है कि एकर से हमर प्रदेश म एक युवा के जो कला है, जो एकर वैज्ञानिक बुद्धि हवय, जेकर से ये तैयार करे हे, एला अगर कहीं सरकार समझ जाए, कोनो कंपनी वाले समझ जाए, ये प्रोजेक्ट ला समझाए, तो ये चीज ला सड़क में उतारे के बाद तो पेट्रोल के झंझटे खतम हो जाए। हाँ, पेट्रोल के झंझट खतम हो गए। दूसरा बात, जो प्रदूषण देखे हव, खास करके ला वो चीज ला भी नहीं बता रहे हैं आप मन ला। प्रदूषण ला देखते हुए ये इको फ्रेंडली कार ला तैयार करे हमें, हाँ, काबर कि अभी बहुत ज्यादा प्रदूषण देखे ल मिलत हे, तो कुछ तो क्षेत्र म कम होवय। जी। ये सोच मैं 2015 म रख के चलत हूँ अभी तक। अच्छा, अच्छा, एक चीज अउ बताबो, अइसना कार जेन हे जो मल्टीपर्पज हे, जेन बिजली भी अपन इकट्ठा करथे, बिजली भी पैदा करथे अउ अपन खुदे उपयोग करथे, तो अतका कन सुविधा कार म हवय। अउ हमन जैसे देखथन कि आजकल बैटरी वाला गाड़ी निकले हवय, छोटे-छोटे सवारी ढोए वाला कार निकले हवय, का बोलथे ओला? E rickshaw. E rickshaw. तो ई रिक्शा ले बहुत सारा एडवांस चीज एमा हवय। ये ई रिक्शा नो है, ये कार है अउ एमा पवन ऊर्जा भी लगे हवय, सौर ऊर्जा यहाँ लगना है अभी। तीन ठो सोलर पैनल की शायद आप मन ला जरूरत है। हाँ, तीन सोलर पैनल लगही। अच्छा, अच्छा। हाँ। तो एकर व्यवस्था होथे अपन के? अभी व्यवस्था नहीं है मोर करा, पैसा ही नहीं है तो कहाँ लगाऊँ? वो रतिस त तो अब तक कब के तैयार हो गए रतिस। का है, मोर दुकानदारी भी नहीं है, पहली रहिस हे ओला। अच्छा, अच्छा, अपन का काम करत रहे एकर पहली? एकर पहली मैं रेडियो मरम्मत के काम कर, रेडियो मरम्मत के जमाना खतम हो गइस, तो खाली पीली बैठे रहत रहे, तो वही सोच के एला फिर सोचे का काम किया जाए, तो ख्याल आइस कि एक कार बनाओ। कार तो बनाओ, लेकिन बहुत सारा बने हैं, तो कौन सा कार बनाओ? तो बैटरी वाला कार बनाओ, ऐसे करके मोर दिमाग में आइस, तो वही ले लेके फिर बनाए के चालू कर रहे हैं। जी। तो फिर बन गिस, तैयार करे, काफी मेहनत करे। अभी आप मन के प्रोजेक्ट पूरा तैयार है? हाँ, अब तो तैयार पूरा पूरा है, सिर्फ अब पैनल बस लगना है। अच्छा, पैनल के लिए मांग हवय कोनो से? पैनल मांग तो अभी काखर से करंव, कई झन करा जात हंव तो सहयोगे नहीं हो पाथे, न शासन तक पहुंचाए के कोशिश करत। एक बार आवेदन लगा रहे हंव सीएम साहब रमन सरकार करा, तो वहाँ से भी स्वीकृति मिले रहिस, लेकिन बीच म ज्ञान केंद्र और क्रेडा, एनआईटी हे, एमन ओला घपलाबाजी करके न तो सामाने दिस, न तो राशि ये दिस। नहीं तो अब तक तो ये 2018 के लॉन्च हो गए रहतिस कार ह, बेहतर रोड में आ गए रहतिस अउ। बिल्कुल। हाँ। तो उस समय आप मन ला क्रेडा कुछ बोले रहिस का कि आपकी कार रोड में चले लायक नहीं है, आप मन ये प्रोजेक्ट कई ठन अइसना बनत है, ऐसे कुछ बोले रहिस का आप मन ला? अब ओला पूछे गइस बाद में ना, तो ये प्रोजेक्ट के ऊपर दूसर कोई काम करत है, तो हमन कहेन कि आप प्रेजेंटेशन पहली ले हव, लिखित में हमला मांगे हव, सब मांगे हव, ओकर बाद, बाद में घुमाए के बाद बार-बार घुमात रहे, पूछत रहेन त फिर तो एखर से हमला गलत महसूस अंदाजा लगिस, और फिर कोई मतलब के नहीं, हम सक्षम नहीं हो पा रहे हैं कि काबर हमर सामान नहीं लगे रहिस हवय। आज हम देखा दियन कि हमला गलत सर्टिफाई करके दे हे कागज म, वो अब खुदे अपन आँखी म देखत हवय। अच्छा, तो ये बात है कि वो समय क्रेडा जन है विज्ञान केंद्र से, छत्तीसगढ़ से, वहाँ से रिजेक्ट कर दे रहिस हे, अइसना कई ठन प्रोजेक्ट के, तो वो समय निराश हो गए रहिस हे, लेकिन सोचिस के निराशा का अब मैं करके ही दिखाहूँ, तो वो काम ला करके दिखाइस, आज रोड में चला के दिखावत हे। और ये प्रोजेक्ट ला अतका बढ़िया तरीका से तैयार करे हे, जेला सरकार देखे, दुनिया देखे, जनता मन देखे। ये हमार न्यूज़ 36 कति ले हमन भैया के बात ला, अंजोर दास जी की बात ला हमन आप तक पहुँचावत हन कि एकर जो कला है, जो एकर टेक्नोलॉजी हवय, विंड पावर, पवन ऊर्जा और सोलर पैनल जो है, सौर ऊर्जा से एकर से जो लैस हवय, और एकर से बहुत सारा चीज एकर से चलाए भी जा सकत है। गाड़ी तो चलते छे, साथे साथ बहुत सारा ये गाड़ी में वो चीज हवय कि अपन घरों के सामान ले एकर से चलाया जा सकत है। तो ऐसे कला ला आप मन भी आके देख सकत हो। ये गांव आय, भटचौरा गांव आय, तहसील मस्तूरी आय और जिला बिलासपुर आय। तो ये जानकारी ला हमन देत हन, आप मन खुदे आके देख सकत हो। और अब मोला देवा इजाजत, ये जानकारी ला आप तक पहुँचाए हवन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं संजय गढ़वाल, बिल्हा ले। धन्यवाद। अब अभी बेरा है छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फिर लहुटबो, तब तक आप मन देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।